एक मिनट। हाँ? का देवर जी, रउआ के कुछ दिखाई ना देला का? का बोल बाबूजी? भइल का रउआ से लंबी बिया? समाना का चौपन कल बड़ू ना खोलबू खोलो। अब ठीक बा ना बाबूजी? ठीक बा, बैठी। अम्मा जी, एक बार ठीक से देखिए ना, लड़की के रंग कितना दबल बा। रे हट ना रे हट। अब ठीक बा ना बाबूजी? तानी लाइट कमजोर रहा। भैया, दुनिया जहाँ में लड़कियन के कमी नहीं खे, ये कुछ खास नहीं खे। चुप न त कोनो डेबर लइका धके बियाह करा देब ना, आदमी बन जीबे। नाचते रहबे। भाभी देखी ना, लागत नाक के ऊपर से रेल चल गई बा। ठीक बात, तू लोगन के जोन फैसला लेवे के बाद ले लिया और हमरा के बता दिया, हम राजी बनी। अरे आ गई ला देवर जी। अच्छा पहले जाएं, फटाफट कपड़ा चेंज करके आएं। हमें यहाँ खाना लगा देता नहीं। ठीक। अंजलि, भौजी एने अंजलि आज बिया का? नाता काहे ओके बुलौले रहला ना का? ना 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 हम काहे कहते बोले ओकरा के? ऐसन करिया भी मत, काहे के सब करल धरल पे पानी फिर जाई, और मायके तो जनबे करेला। अच्छा जाई, फटाफट कपड़ा चेंज करके आई। हाँ। गीता बॉबी आ जाए। आज बड़ा बढ़िया खाना बनौले बाड़ू हो। लगावा जल्दी, भूख लगल बा। बस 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 बस। बस भाभी